बा, सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। दस दस हजार के कट्टा 10-20 लाख के गाड़ी, हर संडे दरवाजा पर दरबार लगेला भारी। हर संडे दरवाजा पर दरबार लगेला भारी। 10-10 हजार के कट्टा 10-20 लाख के गाड़ी, हर संडे दरवाजा पर दरबार लगेला भारी। दरबार लगेला भारी। हम सब आरा वाला के कारनामा सुनो पुराना बा, कारनामा सुनो पुराना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। आवो सारा देश दीवाना बा। सारा देश म्यूजिक बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। रात रात भर होटल 10-10 बियर आ टोटल, 4 जिगरी यार हरदम फुलत रहेला बोतल। 4 जिगरी यार हरदम फुलत रहेला बोतल। रात रात भर होटल 10-10 बियर आ टोटल, 4 जिगरी यार हरदम फुलत रहेला बोतल। फुलत रहेला बोतल। ताला याद ताला पता बैठे के ठिकाना बा, बैठे के ठिकाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। सारा देश दीवाना बा। सारा देश म्यूजिक बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। 20 गाड़ी 100 लइकन 4-4 गो गेनर, जवन जिला में लौकीला कापे जिला कमिश्नर। जवन जिला में लौकीला कापे जिला कमिश्नर। 20 गाड़ी 100 लइकन 4-4 गो गेनर, जवन जिला में लौक जाई कापे जिला कमिश्नर। कापे जिला कमिश्नर। रंगदारी से सुनो भाई इतिहास हमर पुराना बा, इतिहास हमर पुराना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा जिला के सारा देश दीवाना बा। तबे त आरा